तो भाई साणो, सुबह सुबह रो व्यू देख लो। आयुष देखो, आयुष, हाय बेटू, की करे? आयुष हाली आवे। तो जिम थी पासा आवता दूध अने छाछ लेने आयो रो, अने आ जिम री बैग है, पानी री बोतल ने बीजी बीजी चीजों माय पड़ी रेवे। आयुष ही जाए है। आयुष, अठीन तो देख। पैर, बूट लारे पड़ी। अठीन तो देख, हेन जाए? कठे नी। कठे नी जातो? स्कूल। स्कूल नी जातो? पढ़ाई करवा। ए, नी जातो? कपड़ा अच्छा लागे थारा। ए, यू लागे थू, थू। नी? थू, थू। तारो टाइम भी नाश्तो फटाफट कर लो, पछे आज बैंक जाणो, घणो हारो काम है। बैंक में थोड़ा काम थी, पिया विया भरना है थोड़ा, तो बैंक में जाना हो। मैं आयो रो सेंट्रल बैंक ने, हवे धके जाणो है बैंक ऑफ बड़ौदा, दो बैंकों में जवारो आज। हमें वजिया है बेपार रा 12:30, बावसी री तस्वीर। अने हमें हाले रियो अपोरे प्रोटीन मिल्क पीवा रो टाइम। स्कूल में आज मैं रमवा गया था बाहर ग्राउंड में, ने मारो बैग चेकिंग होतो नी, तो मन तो ठा ई नी होतो, ने मारो बैग यूं चेक होतो तो पूरी चेन खोल दी थी। तो थोने पूछ्या वगर बैग चेकिंग हुई हो? हाँ। सो बेसिकली अमदावाद में रिसेंटली जो केस हुयो तो एक अठे की स्कूल हती, नाम याद नी आवे रियो है, कोई एक स्कूल थी जठे एड़ो कोई केस हुयो तो जेना लीधे हवे एंग स्कूलों में चेकिंग वे रियो है। हाँ। तो जड़ी तड़ी चीजों लेन स्कूल नी जाणो, ठीक है ना? पहला जातो तो हूँ ही। पहला जातो तो के? हमें आया रहा पे ऑफिस। ब्लॉग ठीक लागे हो तो फॉलो जरूर कर देना, लाइक भी कर देना। धन्यवाद।